अरे पड़ते से नूरावा डोलिया उठे नैहर से आखिरी विदाई होला बोलमुए के घर से। नमस्ते प्रणाम, हम आप सबके राइटर दुर्गेश बेदर्दी और आज बहुत प्यारा देवी गीत गाना लेके आइल बनी आप सब खातिर। विदाई वाला गाना है, माई के विदाई। और नीलकमल सिंह गाना गौले रहलन कि आखिरी विदाई होला बोलमुए घर से, वही धुन पर आज गाना लेके आइल बनी देवी गीत विदाई वाला गाना है। तो आप सबके सुनावे जा रहा बनी मुखड़ा, आप सब सुनी कि बड़ी मेहनत से ताहार, बड़ी मेहनत से ताहार मूर्ति बनवनी कैसे विदाई करी, आ दिल में बसवनी कैसे विदाई करी। आ तोहरे से माई, तोहरे से माई निहिया लगवनी कैसे विदाई करी, आ दिल में बसवनी कैसे विदाई करी। तो आप सबके सुनौनी मुखड़ा अब सुनावे जा रहल बनी अंतरा। आ 9 दिन सेवा कोइनी खूबे आगराई के, आज काहे जात बाड़ू हमके रुआई के। 9 दिन सेवा कोइनी खूबे आगराई के, आज काहे जात बाड़ू हमके रुआई के। आ फल फूल लाल चुनरी सब कुछ जुटवनी, आ कैसे विदाई करी, आ दिल में बसवनी कैसे विदाई करी। तो आप सबके सुनोनी है एगो मुखड़ा और अंतरा। आप सब जानते बानी कि फुल अंतरा लास्ट वाला हम ना बतावे गाना, ताकि जरा जरूरत रहेला उ आदमी हमरा के फोन कऽ के ई गाना मांग लेला हमरा के व्हाट्सअप द्वारा हमरा से। तो आप सब खातिर बस लास्ट अंतरा खातिर आप कॉल कर सकतनी 99 345 29 9 12 वाला नंबर पर। व्हाट्सअप नंबर है, कॉलिंग नंबर है, 24 घंटा सेवा उपलब्ध रहेला लास्ट गाना खातिर। और पर्सनली गाना जे भी लिखावे चाहता हमसे संपर्क कर सकता 99 345 29 9 12। पर्सनली गाना लिखावे खातिर भी पैसा लगेला और कम बजट में बढ़िया क्वालिटी में गाना लिख के देनी, जौन हम चैनल पर चढ़ाओ तनी एकरा से बेस्ट क्वालिटी में और बढ़िया धुन बढ़िया तर्ज पर गाना बढ़िया लिख के आप सब खातिर देनी। जे भी पर्सनली में गाना लिखावेला बहुत सारा कलाकार हमारा पास कॉल भी करे लो और पर्सनली गाना लिख के देनी आ उचित दाम लेनी। तो आप सब हमारा से संपर्क करी 99 345 29 9 12 पर। और जे गाना रिकॉर्डिंग करावे चाहता वो हमारा स्टूडियो बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादवपुर बाजार गोपालगंज बिहार। और जो नया म्यूजिक बनवाना चाहता तो नया म्यूजिक भी हमारा यहाँ बनेला कम बजट में। तो नया म्यूजिक खातिर भी आप सब संपर्क कर सकतनी हमारा से। तो इस चैनल के लाइक करी, कमेंट करी, सब्सक्राइब करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव जी, जय माता दी।